अब बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन उठा लेथे, अरे 100K followers, आ जा तेरे को हीरो बना देता हूँ। अब जो अभी चलत हे इंस्टाग्राम में जे वायरल हो गए, ओला ले लेथे अउ ओला सिखा के फिर मूवी बना दव अउ चला दव। एकरे सेती छॉलीवुड थोड़ा से सोच में मार खा जाथे कभी कभी। फॉलोअर्स हे कोई दिक्कत नहीं है, इन्फ्लुएंसर हो आप कोई दिक्कत नहीं है, लेकिन सब कोई इन्फ्लुएंसर मन एक्टर से एक्टर नहीं हो सकते ना सर। तैं डायरेक्टर वायरेक्टर, प्रोड्यूसर प्रोड्यूस करे के बारे में नहीं सोचे? छत्तीसगढ़ ला मतलब वइसना चलत हे। पैसा बर्बाद नहीं करना है। अच्छा, एक छत्तीसगढ़ी फिल्म है, वो छत्तीसगढ़ी संस्कृति ला कइसे जोड़ के रखथे? कौन फिल्म में आजकल छत्तीसगढ़ी संस्कृति जुड़े है? हर फिल्म बॉलीवुड मैशअप डालत हे, स्कूल कॉलेज लव स्टोरी। कहाँ है छत्तीसगढ़िया मन? पागा बांध के करो ना फिल्म। रायपुर में रहे हस, रायपुर के वाइब कइसे लगथे तोला? चिल लगथे एकदम। छत्तीसगढ़ी वाला फील आथे कि नहीं आए? मैं सच बताऊं तो रायपुर में हूँ, यहाँ ज़्यादा छत्तीसगढ़िया मन है, लेकिन फिर भी छत्तीसगढ़िया वाइब नहीं आए। जोहार आस्था, अउ बहुत बहुत धन्यवाद, तैं अपन हमर पॉडकास्ट में आए हा। Thank you sir. अउ अत्ता वैल्यूएबल टाइम दे हा। त मोर पहली क्वेश्चन ये है कि तोर आ जा ना गोरी झन तरसा के पीछे के कहानी का है? आ जा ना गोरी झन तरसा में ऐसे हो गए रहिसे कि मैं एक वेडिंग में गे रहेंव, मोर फैमिली के एक प्रोग्राम रहिसे, तो मोर बड़े पापा बोलिस चल डांस करबो। त मैं बोलेंव नहीं, कैसे नाचबो बड़े पापा, का गाना होही हमर मन बर? त अरे मैं बतात हों गाना, आ जा ना गोरी झन तरसा में नाचबो हमन, ऐसे करके। शादी वाला गाना। शादी वाले गाना हो। मैं बोलेंव बड़े पापा संग कैसे नाचबे ये गाना में? वो प्रैक्टिस भी नहीं, हमन कोई प्रैक्टिस नहीं करे। अच्छा, प्रैक्टिस भी नहीं रहिसे? नहीं, प्रैक्टिस भी नहीं रहिसे। त शाम के वो गाना बड़े पापा लगा दिस अउ बोलिस मैं करत हों, ते मोला फॉलो करबे। अउ मैं मस्त इसी से करत हों, वो नाचत हे, अउ वो ओखर नाचे की वजह से मोर वीडियो वायरल हो गए। अउ फिर एकर पीछे बस अतना ही छोटा सा कहानी है। अउ धड़ाधड़ वीडियो के मैं बैक टू बैक वीडियो डाले पड़े हूँ, पार्ट 1, पार्ट 2। तब मतलब बीच में जब भी गैप होथे तब पार्ट 2 डाल दो। पार्ट 2 डाल दे, जब भी लगथे ना रीच कम होवत हे, पार्ट 3। तो पूरा वीडियो है? अभी भी बाचे है, दो ही ठन रिलीज करे हूँ अभी तक मैं, 1 और 2। त शादी में पूरा तुही मन के माहौल रहिस होही? सही में हम ही मन माहौल बना के रखे रहे। ठीक है, तैं बेसिकली कहाँ ले, तोर घर कहाँ है? मोर बेसिकली घर दुर्ग में है, मैं करंजा भिलाई के रहने वाला हूँ। मोर दादा वगैरह सब वहीं रहिथे। मोर पापा के ट्रांसफर हो गए, एकर सेती अभी हम अंबिकापुर में रहत हन हमन। और मैं अभी थोड़ा से मतलब काम की वजह से मैं अभी यहाँ रायपुर में शिफ्ट हो गई हूँ। अच्छा, तब तोर काम धाम में आ जाथन, बहुत चर्चा में हस तैं अभी। तो तोला पहली एल्बम कैसे मिलिस फिर? तो का रहिसे? पहली एल्बम मोर दिल के संगनी रहिसे, जेमा मोर साथ आकाश सोनी जी रहिसे। वो आज से एक साल पहली मैं करे रहेंव। और ओकर के पीछे भी कहानी यही है कि मैं रील में आ जा ना गोरी से वायरल हो गए रहेंव। और अमलेश भैया संग एक वीडियो डाले रहेंव, मोर बर ते जनम धरे वाले वीडियो। अच्छा। वो भी वायरल हो रहिसे। त दो तीन वीडियो वायरल होए की वजह से मोर 10,000 फॉलोअर्स होइस। त संजू तांडी कोरियोग्राफर है, वो मोला कॉल करिस। ओकर बाद फिर मोला एक एल्बम मिलिस। और एक एल्बम के बाद धड़ाधड़ एल्बम मिलिस। त अभी तक कै ठे एल्बम कर डारे हस तैं? 15 एल्बम। 15 एल्बम एक साल में? एक साल में। त रिकॉर्ड तोड़ दे लागत छत्तीसगढ़ के तो। नहीं, अब थोड़ा रुके हों। 15 के बाद ये साल अब पिक्चर करूँ, 15-20 ठन। एक साल में 15-20 पिक्चर? त इसना में तो वैल्यू नहीं रहे फिर। लोग मन ला लगथे 15-20 ठन पिक्चर करूँ तो पाँच ठन चली, पाँच के तो वैल्यू रही। पाँच ऐसना, तो तैं कौन सा टाइप के मूवी करना पसंद करथस? देखो, एक एक्ट्रेस हों तो मोला सब टाइप की मूवी करना है, कोई ऐसे नहीं होते पर्टिकुलरली, लेकिन अभी जेन हिसाब से मोर एज है, तो मैं चाहत हों कि फैमिली पिक्चर करूँ। Family picture. हाँ। त मैं एकदम लीड रोल लेना चाहथस कि लइकेच वाला रोल चलना? अभी लइका दिखथों, लेकिन अभी मैं जैसे जैसे अपन आप ला देखत हों स्क्रीन में, त मोला लगत है कि हाँ, मैं लीड के लायक मतलब बनत हों धीरे धीरे। त मैं अभी चाहत हों कि लीड में दिखों। अउ सुने में आथे कि तोर एक हाय पैसा करके मूवी आथे, तेकर ऑडिशन दे रहे कि तोला ऑफर आइस, कैसे मिलिस ये मूवी तोला? नहीं, मैं आज से 7 साल पहले एक फिल्म करे रहेंव, जेकर नाम रहिसे इश्क मा रिस्क हे, जेमा मन कुरैशी हीरो रहिसे, और ओमा एक डीओपी रहिसे तोरन राजपूत नाम के। तोरन राजपूत सर 25 साल से इंडस्ट्री में काम करत हे एज अ डीओपी। तब वो मोला देखे रहिस, फिर मोर जब पिक्चर रिलीज होइस 2 साल बाद कोरोना के बाद, तब मोला स्क्रीन में जब देखिस, तब मोला बोलिस कि आस्था, मैं तेरे से एक वादा कर रहा हूँ, जब भी मैं फिल्म प्रोड्यूस करूँगा, डायरेक्ट करूँगा, उसमें मेरी हीरोइन तू रहेगी। तो मैं भी ऐसे सुन के निकाल दे रहेंव, बोलिस करके। लेकिन वो आज भी वो वादा ला पूरा करे बर मोर बर फिल्म बनाइस। और आज हाय पैसा के हीरोइन मैं हों, जेमा मन कुरैशी जी और आकाश सोनी जी है। अच्छा, हाय पैसा के साथ पैसा कमाबे अब तो। अब ऐसे तो पैसा हाय पैसा ला पैसा बर नहीं करत हों, हाय पैसा ला मतलब स्टोरी इतना अच्छा रहिसे, कास्टिंग इतना अच्छा रहिसे, और कौन लड़की नहीं चाहे कि डेब्यू ओकर इतना तगड़ा होए। अच्छा, तब मेन का बेस पे है मूवी? मतलब सब अलग बनाथन, अलग बनत हे वाला रथे, लेकिन हाय पैसा का चीज के ऊपर हे? अब तो पिक्चर के नाम टाइटल ही हाय पैसा हे, त पैसा के ऊपर ही हे पूरा फिल्म कि पैसा कतना बड़े का चीज हे इंसान बर, त ओखर ऊपर बेस हे फिल्म। अउ ए साल देखे बर मिल जाही आप मन ला। तैं अउ कौन कौन से एक्टर मन साथ काम कर चुके हस? मैं ज़्यादा नहीं, मतलब ज़्यादातर मैं आकाश सोनी जी के साथ काम करे हूँ। 8-10 एल्बम कर चुके हैं हमन साथ में, एज अ लीड। अब फिल्म भी मैं ओकर साथ ही डेब्यू करत हूँ। मन कुरैशी जी के साथ एक फिल्म करे हूँ, अब दूसरा फिल्म ये है। ठीक है, डायरेक्ट। अमलेश जी के साथ एक फिल्म करे हूँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं, देख देख के वाले। हाँ, वो तो रील बहुत वायरल हो रहिस हे। हाँ, लीड में तो मैं अभी पाँच छः मन के साथ काम करे हूँ। अभी मोर सपना है, अभी एक आध झन के साथ बाचे है। अमलेश नागेश के बहुत नाम सुने हन, एक्चुअल में कैसे इंसान है वो? बहुत अच्छा इंसान है वो हा, एकदम ज़्यादा डाउन टू अर्थ इंसान है वो हा, और जमीन से जुड़े हुए इंसान है, तो मतलब बहुत अच्छा लगथे वो। त तोर अत्ता कन फॉलोअर हे, त तैं कभू रायपुर म गुपचुप चुप खात हस, तोला फैन वैन मिलथे कि नहीं मिले? मिलथे, मिलथे। ज़्यादातर ना दुर्ग भिलाई में मिलथे, रायपुर में भी मिल जाथे। मैं भी ना रायपुर में ना फ्रिलेटो खाए बर आथों, त वहाँ एक हे भैया हे, वो मोला देख के पहचान गे पहली बार में। त मोला जब भी बोलथे, "जब भी आप आहू ना, मोला बता दू, मैं आप ला ना 50% डिस्काउंट दूँ," ऐसे करके। त अभी ऐसे मिलथे त बहुत अच्छा लगथे मोला हर जगह। जैसे कि रायपुर च मिल जाथे कि भिलाई में मिल जाथे, त कैसे लागथे आप मन ला कि एक होथे ना, अत्ता बड़े होए के बाद कोई फैन मिलना, फोटो लेना? एकदम मतलब गदगदा जाथे मन हा जब ऐसे आथे ना, "आस्था दीदी, आप आस्था शर्मा।" लेकिन गुस्सा कब चढ़थे पता है? "आप आस्था शर्मा हो ना?" ऐसे पूछथे त, अरे त मैं ही तो रहूँ भैया, तुमन अगर मोर से पूछत हो त। और फोटो खिंचाए बर आथे, बहुत अच्छा लगथे मोला, एकदम दिल अच्छा लगथे कि हाँ, मेहनत मोर रंग लाए हे करके। त तैं पहली ले मतलब एक्टिंग करे के सोचे रहे कि घर से कोई मतलब ये इंडस्ट्री के निकलिस कि रील बनाए, ओकर बाद रील बना बना के अब चल एक्टिंग कर लेता हूँ? हाँ, कि का रहिसे तोर कहानी? ऐसे कुछ भी नहीं रहिसे कि मैं सोचे रहूँ कि मोला एक्टिंग ही करना है। जब फिल्म करे हूँ, ओकर बाद भी मैं नहीं सोचे हूँ कि मोला एक्टिंग करना है। ये अगर आप ये क्वेश्चन करे हो कि मोर फैमिली से कोई रहिसे, त हाँ, मोर दादा रहिसे, वो director, producer, music composer, music director, Chandeni गोंदा के लीड, बहुत कुछ रहिसे वो। लेकिन मैं कभी नहीं चाहे हूँ मोर दादा के रहत ले कि मैं कुछ करूँ, काबर कि नहीं हो जाथे कि वो फैमिली बेस की वजह से आगे बढ़त हे। मोर दादा बोल दे रहिसे कि मैं कोई तोर सपोर्ट नहीं करूँ ये चीज़ में, काबर कि वो इंडस्ट्री ला देखे हे। ओला पता है कि इंडस्ट्री में कतना गंदगी है, सफाई है, लेकिन गंदगी भी है। गंदगी भी है। लड़की ला भेजना सेफ नहीं ओकर सोच रहिसे। कभी भी मोला ये चीज़ पर प्रेशराइज नहीं करिस कि तोला करना है कर, नहीं करना है मत कर, ओकर रहिसे। लेकिन मोर पापा के बहुत ज़्यादा सपोर्ट रहिसे। एक बार वो मोला देख लिस स्क्रीन में तो लगिस कि हाँ, मोर लड़की जब डेब्यू पहला फिल्म एज अ टिकटॉक से वो अगर वहाँ जाके काम कर सकथे, तब वो फिर कुछ अच्छा करके दिखाही। त घर वाले मन के सपोर्ट के कारण फिर मैं आज यहाँ हूँ और फिर अब सपना यही है कि एक्टिंग करना है। अच्छा, तब तो छॉलीवुड देख डारे हस, त का नेपोटिज्म चलथे छॉलीवुड में, जैसे कि लड़की मन बर छॉलीवुड के अंदर का कहानी चलत हे? जब देख, बॉलीवुड में देखबे कि लड़की, जैसे कि विद्या बालन अपन दम में मूवी चलात हे, वइसना छत्तीसगढ़ में कब होही? ऐसे बात, नेपोटिज्म की बात करबो तो हर इंडस्ट्री में नेपोटिज्म है सर, हर इंडस्ट्री में। और हमारी इंडस्ट्री में थोड़ा से कम है, काबर की इंडस्ट्री बहुत छोटे है अभी, और अपन दम में फिल्म चलाने वाला यहाँ कोई भी नहीं है। हाँ, मैं देखता हूँ अक्सर त हीरो के ही मेन रोल रथे। और हीरोइन, यहाँ ना कोई फीमेल डायरेक्टर प्रोड्यूसर ऐसे है कि ओखर दम में फिल्म चली। बात भले करथे कि हमन फीमेल डायरेक्टर एंड प्रोड्यूसर हन, शेरनी हरन, ऐसे कोई फिल्म डायरेक्टर प्रोड्यूसर नहीं है फीमेल में यहाँ। और मेल में काखरो दम से पिक्चर नहीं चल सके। जेखर फिल्म अच्छा होही, ओकर फिल्म चलही, बात यहाँ खत्म हो जाथे। चाहे वो सतीश सर हो, मनोज सर हो, या फिर कोई छोटे डायरेक्टर प्रोड्यूसर हो, अगर फिल्म अच्छा है तो सब फिल्म चलही। इंडस्ट्री वाले मन ऐसे सपोर्ट करथे यहाँ। लेकिन ऐसे भी है, मतलब जे फिल्म के गाना चल गए है, वो फिल्म ह चल गए है। अब फिल्म में दम नहीं है, हाँ। फिर भी आदमी मन कूदत हे देखे बर। देख, का हो जाथे, फिल्म के गाना चल जाथे, त हमन ला लगथे कि ये गाना तो बहुत अच्छा चल गया, रील में 1 लाख रील बन गए है, 2 लाख रील बन गए है, तो फिल्म देखे बर जाना है। तो गाना के बेस में सब फिल्म देखे बर जाथे। त अब पिक्चर के तो पूरा पैसा आ गए है थिएटर से, त ओला लगथे कि पिक्चर चल गए है। चल गए। बस बात वही है, इतना सही है कि गाना के बदौलत फिल्म चल जाथे। नहीं, फिर वो रिव्यू कब पता चलथे? जब मीडिया वाले मन जाथे कि फिल्म आप ला कैसे लगे, तब वो जो जेन्युइन रिव्यू देथे वो सच्चाई होथे। अच्छा, त तोला कौन सा टाइप के, मतलब छत्तीसगढ़ी तोर बेस्ट मूवी कौन हरे अभी तक से मा? मैं जेला फिल्म, मतलब मोला का पसंद है? हाँ, कौन सा मूवी पसंद है? मैं सही बताऊँ त मैं महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, मनोज सर के रहिस हे, वो फिल्म मोर फेवरेट है। मतलब लगथे कि हाँ, छत्तीसगढ़ के है। और सतीश सर के हँस झन पगली फंस जाबे, छइयाँ भुइयाँ, झन भूलो माँ बाप, ये चार फिल्म मोला बहुत अच्छा लगथे। और ले शुरू होगे मया कहानी। अच्छा, मत रोल करे हो, कहे वाला लागे इसे नहीं, मैं नहीं करे हूँ रोल तो। अच्छा। मैं कहाँ करे हूँ? तो एल्सा घोष और अमलेश भैया रहिस ओमा तो। अच्छा, तो गाना फिर रहिस ओमा तो? डार्लिंग प्यार में रहिस मोर अच्छा, गाना। डार्लिंग प्यार में रहिस। हाँ, एमा नहीं रहिस। सीजी मूवी शूट कैसे होथे, अगर पूरा एक बार कहानी बताबे कि जाथे तो वहाँ खाए पिए बर का मिलथे, पनीर वनीर मिलथे कि नहीं मिले, कि वैनिटी वैन मिलथे कि नहीं मिले? पनीर मुर्गा सब मिलथे। जैसे कि अभी नवरात्रि चलत हे, हाई पैसा के सेट में ऐसे हो गई रहिसे, 9 दिन के नवरात्रि चलत रहिसे, तो सब जन ऐसे बैठे रहिसे, कब 12 बजी, कब 9 दिन खत्म होही, ऐसे सब जन फिंगर क्रॉस करके बैठे हैं वहाँ पे जितना भी है। ता भाई, फिल्म के शूटिंग ऐसे होथे कि हमन एक लोकेशन ला प्रॉपर सिलेक्ट करथन कि यहाँ हमन ला गाना करना है, यहाँ हमन ला पिक्चर करना है, यहाँ हमन ला ये सीन करना है। डायरेक्टर पूरा रेकी करके फाइनल करथे, फिर हमन शूटिंग करे बर जाथन। अउ जेन जेन दिन जे जे आर्टिस्ट के काम रहिथे, ओमन ला बुलाथे, एक एक दिन, एक एक दिन, फिर ओमन काम करथे। अउ वैसे ही फिल्म बनथे। फिर फिल्म बने के बाद गाना के आप ला, जैसे कि आप मन देखे हो कि इंडस्ट्री में हमर कैसे पूरा गाना ला रिलीज नहीं करे, बीच बीच में जो क्रोमा ला डालथे, लड़की लड़का मन बस गावत हे, अउ हाँ, सीन मन ला नहीं डाले जाए। त ऐसे ही होथे शूटिंग, फिर रिलीज कर देथे, फिर प्रमोशन चलथे। अच्छा, तो शूटिंग के दौरान ऐसे मतलब बाहर अउ रुके उके बर रथे, तो कैसे रुके उके व्यवस्था का रथे? रुके वगैरह के व्यवस्था यही होटल देथे, मस्त एसी वाले रूम कमरा देथे। कहीं कहीं मतलब मैनेज सूटो नहीं मौज रथे ऐसे? मौज नहीं रहे, सच बतात हूँ, मेहनत बहुत ज़्यादा रहिथे, मोला ज़्यादा डर लगथे। लेकिन सच बतात हूँ, मैं शूटिंग में जाऊँ त मोला सबसे ज़्यादा डर लगथे सुबह उठे के। 4 बजे उठना रहिथे हमन ला। 4 बजे उठे के बाद 4:30 बजे तक नहा धो के रेडी। फिर रेडी होए के बाद मेकअप में बैठना है, 5:30 बजे तक मेकअप। फिर 5:30 बजे के मेकअप के बाद आधा घंटा में नाश्ता पानी, बैग वैग पैक करके ऑन the set 6 बजे सब आर्टिस्ट ला। अब 6 बजे पहुँच गए, ओकर बाद शूटिंग स्टार्ट हो जाथे। फिर शूटिंग स्टार्ट होते तक पता नहीं नाइट शूट चली कि डे शूट चली, त कोई भी शूटिंग 8 बजे तक तो चलथे, जब तक सन रहिथे गर्मी में। 6-7 बजे तक तो कॉमनली रहिथे, तब तक चलथे। तब मजा तो आथे, जब जे दिन मोर सीन नहीं रहे, वो दिन मजा आथे। जे दिन मोला उठना रहिथे ना, वो दिन मोला थोड़ा टेंशन हो जाथे तहन। तो रोज के 4 बजे रथे कि कभू कभू सुबह 4 बजे उठे के रथे? कभू कभू रहिथे, कभू कभू रहिथे। जब मोर सीन, जैसे कि अब मोर सीन डे में है, त मोला थोड़ा लेट उठना पड़थे, त वो दिन मजा आथे। फिर तुमन के ऐसे रहिथे फिर। तुमन के चले वाला। मैं तो उठूँ आराम सुने में आथे जे लीड रोल करथे, जैसे हीरो हीरो, वो मन ला बहुत ही, बहुत ज्यादा मेहनत हो जाथे कि बहुत ज्यादा मेहनत हो जैसे कि अनुज शर्मा सर बतात रहिसे कि मैं अब छइहां भुइयां के शूटिंग की बात बतात रहिसे, मैं हीरो हूँ, तब रात के 12 बजे ठंड के टाइम, मतलब फरवरी वरवरी के टाइम में की के, और रात के 12 बजे है और मैं फाइट वाला सीन करत हूँ, पूरा कीचड़ में लोथपोथ हूँ। ओकर बाद गुंडा मन के का है, एक घ मार खाइस, ओकर बाद जाके आगी तापत हे, मोला तो 10 झन गुंडा ल मारना है। तो हाँ, हीरो मन के ज्यादा मेहनत रहिथे, लेकिन सच बोलूँ त, काबर कि ओमन ला गुंडा मन ला मारना भी है, डायलॉग भी डिलीवरी ज्यादा करना है, रोमांस भी ओमन ला ज्यादा करना है, त ज्यादा मेहनत हीरो मन के रहिथे, कोई डाउट नहीं है। हर फिल्म में रहिथे, कभी कभी लेडी वुमेन रहिथे हो, लेडी मन ज्यादा हीरोइन रहिथे फिल्म में, ज्यादा ओखर अइसना छत्तीसगढ़ी में तो नहीं आए लागथे मोला, लेकिन हाँ, एक भी फिल्म नहीं आए जेमा लड़की मन के ज्यादा ओकर नाम से चला है। हाँ, हीरो मन के नाम से भी कोई फिल्म नहीं चले, मैं तोला बतात हूँ ना जी। ऐसे कोई फिल्म नहीं जो हीरो मन के नाम से चल जाथे। स्टोरी रहना चाहिए ऐसे। स्टोरी रहना चाहिए, गाना रहना चाहिए, चल जाथे। और रील बनना चाहिए ओमा। रील बनना चाहिए। तो तैं डायरेक्टर वायरेक्टर, प्रोड्यूसर प्रोड्यूस करे के बारे में नहीं सोचे? छत्तीसगढ़ ला मतलब अब अइसना चलत हे। पैसा बर्बाद नहीं करना। अच्छा। जमा करना है, घर बनाना है और ब्याह करके सेटल हो जाना है चुपचाप, पैसा बर्बाद नहीं करना है। हाँ, फिर ब्याह करे के बाद अगर पति कर रही ज्यादा पैसा तो उड़ा दूँ। ले, अच्छा। एज अ डायरेक्टर प्रोड्यूसर। नहीं, लेकिन तब तैं मतलब एक तैं जानत हस कि ला छत्तीसगढ़ में डायरेक्टर मन या फिर हर कोई आदमी अपन बारे में सोचत हे वाला बात। कोई छत्तीसगढ़ में नया एक्टर ला कि जैसे कि अब जो अभी चलत हे इंस्टाग्राम में जे वायरल हो गए हे, ओला ले लेथे और ओला सिखा के फिर मूवी बना दो और चला दो। बहुत। लेकिन जो रियल जेकर फॉलोअर नहीं है, जो रियल कैरेक्टर है, ओला नहीं ले पात हे। गलत है, बहुत गलत है ये इंडस्ट्री में। मैं ये चीज़ के बहुत ज़्यादा खिलाफ हूँ। मोला भी रील से ही उठाए गे। अच्छा। अगर मैं देखो जाऊँ तो मोला गाना भी दे गे हे, तो रील के बदौलत ही दे गे हे, जो कि मोला भी थोड़ा लगथे। लेकिन हाँ, चलो, ये बात है कि मोर टैलेंट निखर के आ गे ये बहाना। मोला सब झन देख लिस कि हाँ, आस्था शर्मा भी है रील के दौरान। फॉलोअर से कोई दिक्कत नहीं है, इन्फ्लुएंसर हो आप, कोई दिक्कत नहीं है, लेकिन सब कोई इन्फ्लुएंसर मन एक्ट्रेस या एक्टर नहीं हो सकते ना सर। कोई कोई मन नहीं रहिथे अतना ज़्यादा कैपेसिटी ओकर अंदर कि वो स्क्रीन झेल सके। झेल सके। अब बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर मन उठा लेथे, अरे 100K followers, आ जा, तेरे को हीरो बना देता हूँ। सब झन के अंदर अतना कैपेसिटी नहीं रहिथे, और यहाँ से उठाए जाथे, काबर कि ओमन ला लगथे कि एकर 9 लाख फॉलोअर्स है, 1 मिलियन फॉलोअर्स है, तो ये मोर फिल्म चला दिही। चला दिही। फॉलोअर्स बेसिस पे आजकल फिल्म चलत हे। नहीं, ऐसे नहीं हो सके। अगर ऐसे रहितिस त टॉलीवुड जो है हमर साउथ इंडियन इंडस्ट्री है, वो तो पूरा खत्म रहितिस। ना वहाँ हीरो के ढंग रहिथे, ना हीरोइन के ढंग रहिथे। पैसा आजकल ढंग बना देथे। वहाँ के सोच बहुत अच्छा है ना, वहाँ के डायरेक्टर मन के सोच देखत हस। अलग स्टोरी में मूवी बनना है। हमारी इंडस्ट्री में का है, वही लव स्टोरी, प्यार मोहब्बत दिखाथे वहाँ। सबके कहना इही हे, लेकिन तो बदलत काबर नहीं छत्तीसगढ़ी मूवी ह? पब्लिक सपोर्ट नहीं करत हे। पब्लिक जे दिन सपोर्ट करही, वो दिन डायरेक्टर प्रोड्यूसर कुछ नवा करे के सोचही ना। लेकिन पब्लिक करा नहीं रही देखे बर, त कायच करही, देखे जाबेच करही, जे लगही तेला देखे जाही। नहीं देखे बर जाए ना। एक दो तो एक्शन फिल्म भी आए, ओला काबर नहीं देखे बर जाथे ओमन? जैसे मैं देखे हूँ, तब भूलन एक मूवी है, भूलन the Miz, वो अवार्ड जीते है। मतलब वैसना मूवी आना चाहिए। ओकर एक स्टोरी वो है सिर्फ, ना ओमा कोई एक्शन है। वो फिल्म अगर आप देखू, त वो फिल्म भी यूट्यूब में और मोर माटी में ज्यादा चले। वो फिल्म ला भी थिएटर में देखे बर नहीं गिस। एमा काखर गलती? पब्लिक की गलती है। नहीं, लेकिन देख, ऐसे तो नहीं है कि केजीएफ भी अलग बनाइस, हाँ, तो ओकर चलिस। केजीएफ, पुष्पा, सब अलग अलग थीम में बने हैं, तो लकड़ी जैसे छत्तीसगढ़ में भी वैसना कुछ बनाने वाला ही, तो हाँ, पागल है उसका, इतना पैसा लगा के डुबाही यहाँ पे, कोई देखे बर नहीं जाही, मैं बतात हों। पूरा गांव गांव में जा पूछ, कौन कौन केजीएफ देखे, मैं हूँ देखूँ, कौन कौन पुष्पा देखे, मैं हूँ लेकिन रायपुर, भिलाई, कांकेर, कोरबा, अउ इसने बहुत से भी शहर है जो देखे है। हाँ, रायपुर भिलाई में है, थोड़ा शहरी मन है जो देखे बर जाथे, लेकिन वो शहरी मन छत्तीसगढ़ी पिक्चर बर नहीं देखे जाए, तो कैसे करबो मन, बता? त आस्था, अपन एक्सपीरियंस बताए तोर कैसे रहिस छॉलीवुड में? मतलब तैं रील बनात रहे, अब तैं म्यूजिक वीडियो भी कर डारे, अब तैं मूवी में हस, त कैसे रहिस एकर जर्नी? एकर जर्नी मोर बहुत ही बढ़िया रहिस हे, काबर कि एक छोटे कैमरा से लड़की बड़े कैमरा में दिखिस, बड़े कैमरा से फिर एक यूट्यूब के कैमरा में दिखिस, ओकर बाद फिर मैं बड़े कैमरा में दिखे बर जात हों, त बहुत अच्छा लगत हे। अउ बस कैमरा के फर्क हे, अउ हीरो चेंज होथे बस, अभी तो एक्सपीरियंस में मोर। अच्छा, अउ पुराना एक्टर और नया एक्टर में का फर्क है फिर, डिफरेंट का है? पुराना एक्ट्रेस और एक्टर मन में ज़्यादा पोटेंशियल रहिस हे, काम करे के जज्बा, जेला बोल सकथन हमन। अभी के में नहीं है? अभी के में वो उतना नहीं दिखथे, काबर कि एक्ट्रेस और एक्टर मन ला नहीं उठात ना डायरेक्टर प्रोड्यूसर मन। यूट्यूबर और मॉडल्स मन ला उठात त कहाँ से रही? अगर रियल थिएटर एक्ट्रेस और एक्टर मन ला उठाही, हमार डायरेक्टर प्रोड्यूसर मन गलत यही करत हे कि जैसे कि जो आदमी मन 15 साल, 10 साल, 5 साल, 2 साल, 1 साल थिएटर करे हे, मेहनत करे हे, सिर्फ एक थिएटर, वो फिल्म में दिखे बर, एक सिनेमा में दिखे बर, ता ओमन का करत हे? एक यूट्यूबर ला, एक मॉडल ला, एक इन्फ्लुएंसर ला उठात हे। त जो लड़का, जो लड़की इतना मेहनत करत हे कि वो डायरेक्टर बर मैं ऑडिशन दे बर जाहूँ, मोला ये फिल्म दे दो, लेकिन वो तो पीछे से देखत हे कि अरे, 500 फॉलोअर्स वाली लड़की ला उठा ले, भले ओकर 100 फॉलोअर्स हे, लेकिन वो लड़की का करथे? मॉडलिंग करथे। हमन का करत हन? एक्टिंग भी करत हन, इन्फ्लुएंसर भी हन, घर भी संभालत हन, ओकर बाद भी मन एक्सपीरियंस भी है। एक्सपीरियंस भी है, त बुरा लगथे ये चीज बर। एकरे सेती छॉलीवुड थोड़ा से सोच में मार खा जाथे कभी कभी। तो ये पुराना लोग मन करथे कि नया लोग मन आके? आजकल मतलब पुराना लोग मन भी करत हे, नया लोग मन भी करत हे, सच बताऊं तो। अब मैं का बोलूं, एकर बारे में ज़्यादा नहीं बोल सकों, काबर कि मोला दोनों के साथ काम करना है, पुराना और नवा के साथ। तो ये गलत है, ये चीज़ समझना चाहिए। लो, कोई दिक्कत नहीं, इन्फ्लुएंसर और एक्ट्रेस मन ला काबर नहीं लू आप मन? इन्फ्लुएंसर मन ला ऑडिशन लो, मोर कहना है, एक ऑडिशन जैसे वर्ड है, ओला लो, ताकि पता चल सके कि हाँ, ये लड़की के अंदर इतना कैपेसिटी है करके। अगर आप ऑडिशन लू तो आप मन ला पता चल जाही कि वो इन्फ्लुएंसर, वो यूट्यूबर ये कर सकथे करके। लेकिन ऑडिशन नहीं, डायरेक्ट फिल्म करी हो तो अगले दिन मुहूर्त शॉट डालत हे, पोस्टर लॉन्चिंग डालत हे, तो कैसे होही बता? तो तोर हिसाब से एक्टिंग के एज का होथे? कोई एज नहीं होय एक्टिंग के। पैदा होए के बाद अगर आप ला ढंग से रोना आथे, अगर आप ला कोई लेना चाहथे फिल्म में, वो बोलत हे बच्चा चाहिए, ढंग से रोवत हे, त वो दिन से आपकी एक्टिंग के जर्नी शुरू हो जाथे। वो दिन ले मूवी में आके चालू ऐसे। मूवी में आना शुरू हो जाथे, अगर वो दिन से आप टैलेंट देख लिस ता। और अगर फॉलोअर नहीं रहिस ता? ओकर का फॉलोअर्स रही? कोई फॉलोअर्स की नीड नहीं है कि एक्टिंग बर, कोई भी फॉलोअर्स की। आप इंस्टा में मत रहो, आपके अगर एक्टिंग के जज्बा है तो आप काम कर सकते हो, तो आप मन एक्ट्रेस एक्टर हो। बहुत एक्ट्रेस एक्टर मन जो बॉलीवुड के है, ओमन नहीं चलाथे इंस्टाग्राम। बहुत झने, रणवीर कपूर ला देख लो, इंस्टाग्राम में नहीं है, लेकिन हाँ, ओकर जो फैमिली बैकग्राउंड है वो बहुत ज़्यादा सपोर्टिव है, लेकिन ओकर अंदर टैलेंट भी है। लेकिन वो इंस्टाग्राम में नहीं है, सोशल मीडिया में कहीं भी नहीं है वो लड़का, लेकिन ओला जानथन। तो तैं अंबिकापुर, मतलब अंबिकापुर के हस, ठीक है, तैं अत्ता अच्छा छत्तीसगढ़ी कइसे बोल लेथस? बाकी अंबिकापुर के मन, मतलब, ऐसना छत्तीसगढ़ी नहीं बोल पाए, मतलब, हाँ। देखिस छत्तीसगढ़ी देखिस तो स्वाइप कर देथे ओमन। हाँ, काबर कि वहाँ सरगुजा एकदम लास्ट पड़ जाथे हमर छत्तीसगढ़ के वो। त वहाँ भोजपुरी, यूपी वाले मन ज़्यादा है, त वहाँ छत्तीसगढ़िया ज़्यादा नहीं चले। और मैं कैसे अगर छत्तीसगढ़िया बोल लेथों, त मैं बचपन से ही दुर्ग, भिलाई, रायपुर सब जगह रहे हूँ। मतलब मोर पापा के हर साल कहीं ना कहीं ट्रांसफर हो जाथे, हर साल नहीं, 2-3 साल के गैप में। त मैं हर जगह रहे हूँ, जगदलपुर बोलो, अंबिकापुर बोलो, रायपुर बोलो, दुर्ग बोलो, भिलाई बोलो। अउ मोर घर में एकदम ठेठ छत्तीसगढ़िया चलथे, पूरा ठेठ छत्तीसगढ़िया। अच्छा। हाँ, मोर मम्मी पापा स्टार्टिंग से बातचीत करे तो पता रहिस हे। अभी घर में हिंदी में बात करथे, लेकिन दादी वादी कर दिवाली वाली में चल दिन त छत्तीसगढ़ी में बात करथे, त वहाँ सीख गयो। मोला नहीं आत रहिस, सच बतात हों त। छत्तीसगढ़ी नहीं आत रहिस? नहीं आत रहिस हे, एकदम भी नहीं। मतलब हिंदी वाले हमन ए जनरेशन का है ना, छत्तीसगढ़िया बोले में थोड़ा दिक्कत जाथे। लेकिन मैं धीरे धीरे कैसे सीख गयो, वो का बोलथे, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दोस्त हूँ, बेटी से मैं सीख गयो बोलना। तोर वीडियो में तो उसने रहथे ना, जय जोहार, हाँ। फिर छत्तीसगढ़। लेकिन तैं कोनो ल बता देबे कि मैं छत्तीसगढ़ी जानत रहें कहिके, त तोला गारी दे दिही। काबर दिही? ते ठेठ छत्तीसगढ़िया गोठियात हस। अभी सीख गए हो ना, अपना बात खत्म। बाकी दूसर लड़की मन ला देखो, जो अभी 2006, 2005 के, ओमन ला नहीं आही छत्तीसगढ़िया ढंग के बोले बर। अंबिकापुर में घूमे के कौन कौन सा जगह अच्छा है फिर ता? आप मन भी सुने हो, मैनपाट ही हे वहाँ पे, अउ सारासोर हे। रहे हस ना वहाँ, तोला तो पता होही अंदर अंदर के जगह के। हाँ, लेकिन मैं सच बताऊँ तो मैं ज्यादा घर से नहीं निकलूँ वहाँ। हाँ। मैं घर में ही रहिथों अंबिकापुर जाए के बाद। मोर पैर ज्यादा अगर थिरकथे तो रायपुर में आए के बाद ही थिरकथे। मोला यहाँ जाना है, मोला ये खाना है, मोला ये खरीदना है, मोला एखर से मिलना है, तो रायपुर आए के बाद ज्यादा मैं घूमथों। अंबिकापुर में मैनपाट भी दो ही तीन बार गए हूँ, शूटिंग बर दो बार गए रहे हूँ और एक बार फैमिली मन से। तो ते प्रॉपर अंबिकापुर में रहे? नहीं, वो मैं बतात हूँ, हर साल इधर उधर गए हूँ मैं। अंबिकापुर अभी एक साल होए नहीं, घर प्रॉपर अंबिकापुर में ही है। अभी पापा मम्मी वहाँ रहत हे, घर मोर दुर्ग में है। दुर्ग में है। एक छत्तीसगढ़ी फिल्म है, वो छत्तीसगढ़ी संस्कृति ला कैसे जोड़ के रखथे, मतलब? कौन फिल्म में आजकल छत्तीसगढ़ी संस्कृति जुड़े है, बताओ? लैंग्वेज के सिवा कुछ जुड़े है? अब जैसे देखे जाए, अब मैं भूलनेच के दूहूँ मेन तो। भूलन ला 2 साल, 3 साल हो गए। एक मैसेज दे हे भूलन, तो वैसा टाइप से एक संस्कृति ओमा छत्तीसगढ़ के जोड़ के राखे है, इसे है। आप अगर लास्ट फिल्म बताओ जेमा सही में ओमा छत्तीसगढ़िया संस्कृति देखे बर मिले होही ता, हर फिल्म बॉलीवुड मैशअप डालत हे। स्कूल, कॉलेज, लव स्टोरी, कहाँ है छत्तीसगढ़िया मन? पागा बांध के करो ना फिल्म। अतना पब्लिक मन बोलथे, जो ताना मारथे हमन ला, वीडियो अगर बना देथन हिंदी गाना में, अरे बाहरी आ गे हे, ये तो बाहरी लड़की है, ये तो बिहारी गाना में रील बनाथे, हिंदी गाना में रील बनाथे, परदेसिया आए हे मन करके। कहाँ है बताओ ना मोला, कौन फिल्म में छत्तीसगढ़िया? आप खुद बताओ, आप भी छत्तीसगढ़िया हो, कौन फिल्म देखे हो जेमा छत्तीसगढ़िया लगिस आप मन ला गाना हो? मैं तो बहुत सोच समझ के पिक्चर देखता हूँ छत्तीसगढ़ी ला। और मैं लास्ट देखे रहे भूलन दमेज ला। तभी भूलन दमेज, भूलन दमेज करत हस ना। हाँ। गाना भी सुनत हस, त कौन से ऐसे गाना है जो तोला लगे होही कि हाँ, एकदम गाना मतलब सेम सेम का बात है, सेम एक वर्ड यूज होना है सब गाना में। मया हो गे। हाँ, मया हो गे, चिन्हारी, यही सब मतलब। अब लैंग्वेज देखो, पारंपरिक गीत है ता वही धुन, वही म्यूजिक रहिथे, ता म्यूजिक बर तो कुछ नहीं बोल सका। अगर नवा ट्राई करी ता फिर ज्यादा हो जाथे ओकर मन के, फिर एकरे सेती। अच्छा, तो इंस्टाग्राम पे कुछ टिप्स दे दे अब। रील बनाना, मतलब रील बना के कुछ वायरल होके कुछ फैक्ट है कि लक है वह, या फिर कुछ ओकर ट्रिक है? मोर बर तो ट्रिक नहीं रहिसे, मोर बर तो लकी रहिसे, लेकिन ट्रिक वगैरह होत होही। त इंस्टाग्राम बर एक ही सजेशन है कि मेहनत करो इंस्टाग्राम में भी, काबर कि इंस्टाग्राम और फेसबुक भी बहुत जरूरी है अपन आइडेंटिटी ला दिखाए बर कि मैं ये करे हूँ। आप भी मोला कहाँ से जानत हो? इंस्टाग्राम से जानत हो ना? तो वही बात है कि इंस्टाग्राम के फॉलोअर्स भी बहुत जरूरी है। अगर आप एक ऐसे पहचान हो, पहचान बनाना चाहिए। हाँ, पहचान बनाना जरूरी है। एक पोर्टफोलियो है, समझ लो आपके। अब देखा था तो इंस्टाग्राम भी, मतलब बहुत लोग इंस्टाग्राम कतका जरूरी है लोग मन बर, हाँ। कि सब बनाए लग गए हैं। लेकिन जरूरी थोड़ी दिन भर घुसे रहो, रील देखा तो आस्था शर्मा के, तो कोई शर्मा के, तो वर्मा के। हाँ, इतना भी जरूरी नहीं है कि खाना बनाते रील देखा तो, मैं अपन बात करत हूँ ना। अच्छा, तब कोई ब्यूटी टिप्स दे देवा। लड़का मन बर कि लड़की मन बर? लड़की मन बर। अब अत्ता सुंदर हस तैं, पूरा मेंटेन करके राखे हस, त कुछ टिप्स दे दे। टिप्स देखो, गांव वाली लड़की मन ज़्यादा है हमारी इंडस्ट्री में, मतलब इंडस्ट्री में बोला तो हमारे यहाँ क्षेत्र में। त गांव वाले मन तो घर के टिप्स यूज़ करी। मैं जैसे कि थोड़ा अभी ये इंडस्ट्री में घुसे हूँ, त कॉस्मेटिक ला थोड़ा ज़्यादा वो करथो, प्रेफरेंस देथो। त मैं फेस केयर ला ज़्यादा वो महत्व देथो। पहली फेस वॉश करथो, ओकर बाद क्लींजर अप्लाई करथो, क्लींजर अप्लाई के बाद ओला पोंछथो, तहान टोनर मारथो, फिर मैं वो टोनर के ऊपर फिर सीरम यूज़ करथो, सीरम के ऊपर फिर मैं मॉइस्चराइजर यूज़ करथो, मॉइस्चराइजर के ऊपर फिर मैं सनस्क्रीन यूज़ करथो, फिर ओकर ऊपर मोर मेकअप रहिथे। अच्छा। तो चार पांच लेयर चढ़ाथो। गाँव वाले लड़की मने तो कोई जरूरत नहीं है इतना खर्चा करे के, बिल्कुल भी जरूरत नहीं है। हमन ज़्यादा खर्चा एकरे सेती करथन, काबर कि शूट में जो है मेकअप प्रोडक्ट ज़्यादा यूज़ होथे, ज़्यादा केमिकल यूज़ होथे हमर फेस में, तो ओला बचाए बर, धूप से थोड़ा बचाए बर ये सब यूज़ करथन। गाँव वाली लड़की मन बेसन लगाओ, चावल आटा लगाओ, अउ का बोलथे ओला, मुल्तानी मिट्टी लगाओ, ये सब लगाओ तो ठीक रही चेहरा, सुंदर हो आप मन ऐसे। अच्छा। ते तो बहुत भारी खर्चा वाली बात होही। वैसे तो कमात भी हस ते, त अतना खर्चा करना तोर तो बनथे। बनथे, थोड़ा अतना कमात हो त अपना ऊपर खर्चा करना पड़थे भाई। फिटनेस कत्ता जरूरी हे आदमी मन बर? मोर फिटनेस ला देखा था। फिटनेस भी जरूरी हे, बिल्कुल जरूरी हे, हर आदमी मन बर जरूरी हे, एक्ट्रेस एक्टर मन बर भी। आप ला जरूरी हे, मोला जरूरी हे, छोटे से लइका ला जरूरी हे। काबर कि मैं ज़्यादा सच सच बतात हूँ, मैं कोई ऐसे मेंटेनेंस नहीं रखूँ कि मैं डाइट लेवत हूँ, मैं जिम जावत हूँ, नहीं। मैं बाहर के ज़्यादा खात हूँ, एकर सेती मोला पिंपल वगैरह भी हो जाथे। कम बाहर के खाए करो दादा, पिंपल विंपल नहीं होही। और हार्ट अटैक वगैरह भी ज़्यादा ऑयल वगैरह की वजह से आथे। खाए के नाम से। हाँ, अभी मैं रोज मैं सोचता हूँ, पता नहीं मोला का हो जाथे सुबह उठे के बाद, कल से मोमोज नहीं खाना है, कल से गुपचुप नहीं खाना है। जैसे शाम होथे ना, तो यहाँ घंटी बजथे, टिंग टिंग टिंग, फिर मैं जाता गुपचुप और मोमोज खाए बर भड़ाभड़। त मत खाओ दादा, मोला छोड़वा दो, कोई आदत बता दो आप छोड़े के। अच्छा। मोर पापा कतना बोलथे, भात बासी खाए कर, खाए कर। अगर मैं शाम के भी कुछ खा लूँ, तो मैं रात के खाना नहीं खाऊँ। अच्छा। मोर ये आदत थोड़ा गंदा है। वो सब एज के हो गए अभी तो। अभी के लइका मन के ज्यादा है। शहर में रहइया मन के अउ ज्यादा। अब तो खैर गांव मन में भी ठेला खुल गए, वो मोमोज रखे के चालू कर दे हे। गांव वाले मन के लेकिन ये चीज रहिथे कि सुबह मन नाश्ता नहीं करे, सीधा खाना बनथे वो घर में, ठीक है। लेकिन हमारे घर का रहिथे, अब अभी मैं शूटिंग में जाता हूँ तो 4 बजे उठे बर पड़ जाथे, लेकिन अब मैं घर में हूँ तो मैं 11-12 बजे तक सुतूँ, काबर कि मैं 4 बजे उठत रहे हूँ, तो मैं नींद कवर करूँ 12 बजे तक सुत के, तो 12 बजे उठूँ तो फिर मैं नाश्ता भी करूँ, फिर मैं खाना भी खाऊँ वो 5 बजे के बीच में, फिर शाम के नाश्ता, फिर रात के खाना, तो मोर टाइम टेबल बिगड़ जाथे ना। फिर एकरे सेती मोर थोड़ा शरीर अनबैलेंस रहिथे, टाइम में खाना नहीं होय, एकरे सेती टाइम में खाना भी जरूरी है। तो तैं एक, मतलब रायपुर में रहे हस, रायपुर के वाइब कैसे लगथे तोला? चिल लगथे एकदम। छत्तीसगढ़िया टच, छत्तीसगढ़ी वाला फील आथे कि नहीं आए कि मैं तो आ गे हूँ मुंबई में? नहीं आए, मुंबई वाले भी नहीं आए। फ्रुलाटो जाऊँ, फ्रुलाटो तो अभी अभी खुले है। वैसे मैं सच बताऊँ तो रायपुर में हूँ, यहाँ ज़्यादा छत्तीसगढ़िया मन है, लेकिन फिर भी छत्तीसगढ़िया वाइब नहीं आए। अतना ज़्यादा डेवलप हो गए है हमर जो शहर है, एकरे सेती छत्तीसगढ़िया वाइब नहीं आए। लेकिन अगर थोड़ा रायपुर के आगे जाहूँ ना, मैं भिलाई विलाई चले दूँ, फिर ये कुम्हारी उम्हारी, तो लगथे थोड़ा गाँव एरिया है, तो थोड़ा वहाँ वाइब आ जाथे। लेकिन रायपुर में तो बिल्कुल वाइब नहीं आए मोला। जो मन बात करथे ना छत्तीसगढ़िया परदेसिया, तुमन परदेस में रहत हो, मैं छत्तीसगढ़ में रहत हूँ। अभी हाँ देख लो, जैसे शंकर नगर चल दो, मरीन ड्राइव चल दो, छत्तीसगढ़ी वाला कुछ बातें नहीं है वहाँ। कुछ भी नहीं है। मरीन ड्राइव में मिलथे पराचीला। गढ़कलेवा में मिलथे, थोड़ा आगे में जाहू, लेकिन यहाँ बात करथे, घड़ी चौक में मिलथे, यहाँ मिलथे का पराचीला? मोमोज मिली, चिकन मिली, मटन मिली, मछली मिली, कुछ भी मिले छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया मतलब हर जगह तुमन मोमोज के ठेला देखत हो, कहीं देखत हो चीला फरा के ठेला? सिर्फ एक गढ़कलेवा है। सिर्फ गढ़कलेवा, एक ठन गढ़कलेवा यहाँ, एक ठन वहाँ है आपके। जाथस गढ़कलेवा? NIT। हाँ, मैं जाता हूँ। जैसे यहाँ मोर मम्मी नहीं है मोर साथ अभी, तो हर जगह मोला वो खाए के नहीं मिली। मोला बासी खाना बहुत पसंद है गर्मी में, मही डाल के बासी खाता हूँ मैं। और वो मोला फरा वरा जैसे खाए के मन रहिथे, तो मैं गढ़कलेवा आता हूँ। तो आज बासी खायस कि नहीं खायस? नहीं खाया हूँ आज। आज मैं सुबह से बाहर ही हूँ, इवेंट वगैरह करत हूँ। अच्छा। हाँ। तो छत्तीसगढ़ में तोला अउ का का अच्छा लगथे? मोला यहाँ के बोली भाखा बहुत अच्छा लगथे। छत्तीसगढ़ के बोली भाखा में मिठास है, एक अपनापन एक अपनापन है, और बहुत अच्छा लगथे मोला। ये जो भाषा मैं बोलत हूँ, मैं अपन अंदर एडॉप्ट करे हूँ, मोला बहुत अच्छा लगथे। मोला जब तक नहीं आत रहिस, तब मैं बहुत कोशिश करे हूँ बोले के, ऐसी बात नहीं है। लेकिन अब CBSE में पढ़े वाले लइका है ना, कहाँ से सीखबो बता? तो वहाँ कोई बोले ही नहीं छत्तीसगढ़िया। घर में भी पापा मम्मी से ज़्यादा मिल भेंट नहीं हो पाइस। अब देख, सुबह से हमन स्कूल जाथन, 6 बजे स्कूल जाथन, 12 बजे आथन, 12 बजे फिर सुत जाथन दिन में, फिर 5 बजे फिर ट्यूशन, फिर खाना खाबो, फिर सुत जाबो। छत्तीसगढ़िया सीखे के टाइम नहीं रहिस हे। अब ये इंडस्ट्री में आए हो, ये लाइन में आए हो, तो मैं छत्तीसगढ़िया ला सीखे हूँ। त अपनापन है बहुत ज़्यादा, और यहाँ के लोग मन भी बहुत प्यारा है, ऐसे नहीं है। तैं तो शूट के दौरान जात होबे बाहर गाँव वाँव, तो वहाँ के का माहौल रहिथे फिर? अच्छा रहिथे। सबसे बात हमारे छत्तीसगढ़ में यही अच्छा है कि गाँव वगैरह में जाथन त बहुत ज़्यादा सपोर्ट करथे वहाँ। शूटिंग में का फिल्म बनत हे, का होवत हे, यहाँ बैठ जाओ, पंखा कर दो, पंखा, ऐसे करके फिर आथे। बहुत अच्छा लगथे यहाँ बहुत। जैसे शहर में जाहूँ तो कोई घर वर दिही का आप ला, शूट करे बर नहीं दिही, 25,000, 30,000 मांगही एक दिन के। तो गाँव में जाथन त वहाँ खाना भी खवाथे, घुमाथे भी। जैसे बाड़ा वाड़ा में कुछ लगे रहिथे ना, आम वगैरह हो गए, तो देथे भी, त अच्छा लगथे। अभी मैं गे रहे हूँ ना सिरपुर, त मैं अतना सारा आम तोड़ तोड़ के खाया ना वहाँ, चढ़ चढ़ के। कोई नहीं बोलत रहिस हीरोइन है बोल के। कंधा में, मेकअप वाले दादा है, गोरा दादा, मैं ओखर ऊपर कंधा में चढ़े और आम ला तोड़ तोड़ के हमन खात रहे नमक मिर्ची डाल के। और घर वाले मन खुद बोलत रहिस, "जाओ खाओ।" ठीक है, तो रायपुर में मूवी कैसे चलही, अब एला बता। रायपुर में मूवी चलही कैसे? पब्लिक सपोर्ट करो, कुछ नहीं है। मूवी चलाए बर सिर्फ पब्लिक के सपोर्ट चाहिए हमन ला। अउ प्रमोशन हमन करत हन जितना हमर से हो पात हे। हर डायरेक्टर प्रोड्यूसर 1 करोड़ और 1.5 करोड़ नहीं लगा सके ना सर, जो डायरेक्टर प्रोड्यूसर 25 लाख, 50 लाख लगाथे, वो 25 लाख के प्रमोशन नहीं करवा सके। तो आप मन प्लीज हर फिल्म ला नहीं देखो, मैं बोलत हों, जो फिल्म आप मन ला लगाथे, जेकर गाना अच्छा लगाथे, तो जाओ देखे बर। आप भी देखो, लास्ट भुला नहीं देखे हो, वो बीच में अगर आप ला कोई गाना भी अच्छा लगे होही, तो आप गए हो का पिक्चर देखे बर? नहीं गए हो ना। ओकर बाद तो नहीं गए, लेकिन टाइम भी हो रहिथे, आप मन कर काम भी बहुत ज़्यादा रहिथे, लेकिन एक दिन निकालो। अभी सुहाग ला तो जाबो देखे। सुहाग ला देखे बर भी जाहूँ, मैं हूँ जाहूँ। मैं तो हर फिल्म ला देखथों लगभग। सब छत्तीसगढ़ी मूवी देखथस? सब नहीं देख पाओं, काबर कि एक दिन में तीन-तीन, चार-चार ठन लग जाथे यहाँ तो। मैं अभी लास्ट फिल्म देखे रहे हूँ छत्तीसगढ़िया सुकवा। सुकवा के बाद में एक भी छत्तीसगढ़िया फिल्म नहीं देखे हूँ। ठीक है, अपन फॉलोअर मन ला एक एडवाइस दे दे, मतलब कि कॉन्फिडेंस कैसे लाए एक्टिंग करे बा, कि एकदम फ्रैंक कैसे होए। मोर साथ तो मोर फॉलोअर्स मन एकदम फ्रैंक रह सकथो, जो मन दीदी दीदी करथो, मन मोला दीदी ही समझथो, तो मोर साथ एकदम मस्त से रहो। मोर आईडी ल फॉलो करो, मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, एकरो यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, और ज़्यादा से ज़्यादा मया और दुलार दो, ऐसी सपोर्ट और आशीर्वाद बनाए रखो, ताकि हमन ऐसी काम कर सकन। अभी मोर एक फिल्म आथे, अउ फिल्म आही, अउ जतना भी फिल्म आथे, अभी जैसे मोर फेवरेट हीरो के सुहाग फिल्म आवत हे, अउ मोर इंस्पिरेशन अनिकृति चौहान जी के सुहाग फिल्म आथे, त प्लीज ओला देखो 18 अप्रैल के। अब ये पॉडकास्ट कब आही मोला नहीं पता है, लेकिन 18 अप्रैल के अगर ओकर पहले आ जाथे त प्लीज जाके देखो, फिल्म बहुत अच्छा है। जय जोहार। ठीक है, आज त अब यहाँ क्लोज करथन। बहुत बहुत धन्यवाद अपन अतना टाइम निकाल के आए हमारे पॉडकास्ट में।